और किसा मजा आया? भाई राज, पूरे हो गए कती जमा। कसूती एंडी फिल्म थी भाई। बढ़िया थी ना? और? अपणा गैल रहोगे तो न्यू ए काचे काटोगे। और कित जावांगे हमें? कित जगह भाई? तो इब उतर भी ल्यो, अक मेरे सिर पर खसमाना करोगा थम। और? उतरो। सार उतर लिया तो। तमने फिल्म तो देख ली, ये फिल्म का मेन डायलॉग और बता दे। ए, साला झुकेगा नहीं। अच्छा, झुका कोन्या तू? ना, ना, राज भाई, तेरे ते प्यारा तो हमने कोई कोनी, तेरा आगे तो ले भाई। ओ, रुक, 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 ए। अरे, चाहे थम मेरा खून पी ल्यो, थारी ना है के? भाई, तू इतनी बड़ी बड़ी बात करे है ना, दिल जीत ले है। राज ने है ना, बस अपणा यारां का साथ चाहिए और कुछ ना चाहिए। फिर बता भाई, कित के कमी पाई म्हारी यारी में? तन्ने नू कह दिया ना, ठोक दो डांक है, तो बिना देखे बिना सोचे भाई नू मारी छलांग हमने तो। बस, थारी ये बात मेरा दिल जीत ले है। भाई देख, याराना हो ना तो अपणा बरगा, नहीं तो भाई यारी आजकल इसी ए रह रही है। अपणा टेम हाँ काढे हैं और दूर तक कदे मिल गए तो राम रमी कर ली, नहीं तो टाल। और अपन देख बचपन में भी साथ रहे और आज लग भी साथ सां और आगे भी साथे रवांगे। बस अपणी यारी का किसी की नजर नहीं लागणी चाहिए। वो लागण द्यां, डरे ना तू। अर तन्ने बेरा है, थम मेरे दो ए हो, नहीं और तो सारे न्यू ए हांडे हैं। अरे वो बरतेवा के सैं भी कोनी। मामा देख ली तू, कदे बुरा वक्त में याद करके ना, जान भी दे देंगे, जान भी। अरे ना ना, जान का जिक्र ना करे यार। हाँ। आपां ने बहुत लंबा साथ रहना है। अपनी न्यारे पाटां ए कोनी, सारी उम्र कट्ठे रवांगे। हाँ, और दुनिया जले है ना, जलन दे, कोई अपने बारे में कुछ भी भरो, किसी का कुछ नहीं करना है। वो देख लो सुनील, नू बोला, "हाँ रे, तो हम इसका गला क्या राख रहो हो? थारा में किमी न किमी बोला छुप रहा है राज, जो तमे उस खातर हांडण लाग रहे हो, तम बोले अपना उल्लू सीधा करो हो।" मन्ने साला का सुनी नहीं और नहीं, गेर के कोनी कोनी प्या दी, इसने तो उसकी घेटी पकड़ ली, बना दिया माणस, वो तो आज जिक्रा करा है। मैं मखा म्हारे बारे में किमे भी जिक्रा नहीं होना चाहिए। वो नू कह था, गाड़ी का चक्कर में, पीसे का चक्कर में रहो थम। हाँ। पिज्जा प्याजा खुआए जा बार बार में किमे किमे हो। बता यार, वो अपना भाइयां बता किसने बांट्या? तू उनने बता दियो, हम चाहे गरीब हो चाहे अमीर हो, हम तो न्यू ए साथ रवांगे। बिल्कुल भाई, हर नू कहा करे, पीसे ताणी जाणी चीज होया करे, इंसानियत का नाता होना चाहिए। और? वाह, थारी सोच ने सलाम है भाई। नू कहा करे, आपां जो तीनों हां ना, एक छटोड़े मोती हैं जो हमेशा चमकदे रहेंगे, इनकी चमक कदे ना जावे। और छोड़ो, नू बताओ, पिज्जा किसा था? एक नंबर का। जमा नू क्यूटी क्यूटी, लवली लवली, बढ़िया। और उसके लिए वा कोक थी ना, उसने और भी जाका बिठा दिया। तो कल का के प्रोग्राम है, नू बताओ। कल का? तू बता रहा है, तू म्हारे तै छोटा है। नहीं, नहीं यार, कल नहीं जा सकता यार मैं। क्यों यार, गई? कल तो मन्ने कंपनी में जाना पड़ेगा। कोई ना, परसों चाल पड़ांगे। हाँ, परसों फ्री हाँ। पर कल शाम ने चाल पड़ांगे, दिन में काम करे इतना जो है। चलो, अपना तो घर भर का काम सै। हाँ, और के, घंटा 2 घंटा में उल्टे आ जावांगे, आराम तो अपना। तो थम मेरे साथ चालियो, उतना तो निकल जाएंगे। हाँ। या बात भी ठीक सै, इस बहाने गाम की गाल है ना, 5-4 घंटे भी ना देखे रह जावांगे तो के बिगड़े सै। और? तो चलो इब। ठीक है तो। अपने घर ना जाओ इब, ठीक सै, गैल गैल हो लिया। अरे के करां, नू सोचा हाँ, हर पल भाई के गेले ही रह जावां। ले तो, गाड़ी ले जाओ। अच्छा। ठीक सै। कल सवेरे आ ले हम टाइम से। हाँ, ठीक सै। ठीक है। ले रे, इतना बढ़िया चलानी आवे है। चल तो। खा लिए छोरे ने तो। के कर दिया इबे? बड़ी आली में दो छोरियां ब्याह उठा आया। बता, ई छोरे ने कती छाती का पां लगा लिए म्हारा तो। थोड़ा बहुत होया करे सै, के पूरा ही ब्याह खुद करेगा, हैं? इसने आपका ढूंढ कोनी बसाणा के, अक न्यू रांडा हांडेगा यो। बढ़िया कमाओ, इसका मतलब न्यू लुटाओगा रुपया ने। धर्म करया करें, इतना नहीं, अक जमा ए सारा घर ने लुटा दो अगले ते ही। मैं तो समझा के थक लिया। इतना बूझ तो ले, ब्याह भी करवाणा सै, कोनी करवाणा इसने। मन्ने तो कई बार समझा लिया, नू कह मेरा हिसाब की मिलेगी ना, मैं अपना आप कर लूंगा। सारी बात मेरे ऊपर सै, इसने ज्ञान आ रहा है, आच्छे धुए लत्ते मिले सै, पोई पाई रोटी मिले है, मेरे टूट जाएंगे ना जब ब्याह करवाओगा यो, इतना कोनी करवावे। गाम में ओट लेंदा है कदा ब्याह, कम से कम नाम तो हो जाए अपना। हो लिया नाम। माँ। बैग मैंने गाड़ी में रखवा दिए, और जो भाई एलईडी दिवा के ले आया था, वा भी मैंने गाड़ी में रख दी, और तने गूंद के लड्डू घाले, वो पीपा भी रखवा दिया, ठीक सै? हाँ बेबे, म्हारा आगे तो उसने जिक्रा भी ना करया, अक के के ल्या के दिया है तेरे ती। माँ, भाण भाई का प्यार ही इतना है, बेरा ही कोनी लागण दे। और मेरे तो बस एक बार जुबान निकलनी चाहिए मुंह तै, भाई मन्ने या चीज चाहिए, वा तो अगाऊ धरी रह है। चलो बेटी, तेरा बारा में तो सोचा है। और किसका बारे में ना सोचता भाई? ए सब का बारा में सोचा सै। फिर क्या चीज की कमी, सब किम ल्या रखा घर में। वो आपका बारा में कोई नहीं सोचता। उसका जब जी करेगा ना, जद हाँ भरेगा वो ब्याह की, फिर घर में भाभी भी आ जाओगी तावली। ठीक सै बेबे, चल छोड़ आऊं तने। इतना हमने ये बाट देखी जावां। और बाबू, हर चीज का टाइम से दिया करे, उसने समझाओगे और मैं भी समझाऊंगी उसने, मान जाएगा। ठीक सै बेटी, तेरी मान जाएगा, वो ही बहुत अच्छी बात है। बावली बेबे। भाई, बावली मैं कोनी, बावला तो तू सै। क्या खातर सुनवान लाग रहा है? के सुनवा दिया, के कर दिया मन्ने बे? तू अपना ब्याह क्यों ना कर लेता इब? टेम आओगी ना, मैं अपना आप कर लूंगा और बता के करूंगा। भाई, वो शुभ मुहूर्त कद लिकड़ेगा? हम शमशान घाट में जा लेंगे जब। माँ, ये बावली बावली बात ना करे, पहले इसने फारिग कर। बाहर ड्राइवर बाट देखण लाग रहा है, उसने और भी काम सै। इनकी बात ना काना पर काना तारेगा। ठीक सै। ठीक सै। जा माँ, इसने विदा कर पहले। ठीक सै बेटी। ठीक है बाबू। ठीक सै बेटी। आगे चीज जरूरत हो ना, घंटी मार दिए। ठीक है, कह दे। तो भी इसने छोड़ तो आ। तू छोड़ दिया। देख। थारा पर लाड सै। आ जाई। तेरे भी देश तै न्यारे शौक सै। नू कहे, उड़ै घूमण चलांगे, या घूमण की जगह है? क्यों, के हो रहा है अड़ै? अच्छा, अर जै कोई ट्रेन आगी पीछे तै, तो? दिखेगी ना, वा पहले हॉर्न देवेगी, हट लो, हट लो, हट लो। फिर हटना है। और मौसम देखो, खुला आसमान, ठंडी हवा, सांस की बीमारी कोन्या होवे। अच्छा। और उड़ै ले जाके बाड़ दे हो, बस पिज्जा खा ले, बर्गर खा ले, मन्ने कोन्या अच्छा लागते। खुली हवा के ऊपर देख, 33,000 का करंट सै, जब तार टूट गया ना, तो अपनी राख भी ना पाओगी। तो मौत तो किते भी आ सके है, बंद कमरा में भी आ सके है। तो एक काम करूँ हूँ, गाड़ी के सारे टायर तरवा के अर रीमा ने इसके ऊपर चढ़ा दूँ, अर इसके ऊपर तन्ने लंबा लॉन्ग ड्राइव पर ले चलूंगा। फिर नया काम हो जाएगा ना अपना ना। बुद्धू। अपना नाम दर्ज हो जाएगा गिनीज बुक में। हाँ, गिनीज बुक में नाम दर्ज हो जाएगा। किते फिल्म देखण चल रहे हैं, बढ़िया जगह घूमण चल रहे हैं, बढ़िया मौसम हो रहा है। सारी बात ठीक है। नू बताओ, शादी कब कर रहे हो? आपकी मर्जी। फिर बिजनेस ने बीच में लेके आओगा। आखिर में मन्ने नू कामयाब होना है, नू बिल्डिंग खड़ी करनी है। देख, जो माँ बाबू का सपना है, वो तो देख पूरा करना ही पड़ेगा। हाँ, तो सपना के बीच में थोड़ी आऊँ हूँ मैं, मैं तो शादी की बात करूँ हूँ। कब करोगे? 1 साल, 2 साल, 3 साल, या फिर ना, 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 ना। 50-60 साल बाद? इतना लंबा टाइम ना निकालूं मैं, बस कुछ दिन का टाइम और दे। तू अपने घर का बात करिए, और मेरे घर के तो तैयार हैं ही। सर्दी लगन लग रही है के? सर्दी ना लगन। जब का आया है, नू बैठा है, सॉरी, नू खड़ा है, के नू? यार, के चल, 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 चल। अड़े कोई तेरे वे कोनी वर्कर काम करन आले, मैं हूँ मैं। एक बॉयफ्रेंड की ढाल वो करा कर ट्रीट। ओहो। मन्ने भी नू फीलिंग तो आने लग जावे। हाँ, नू ठीक है। के कह रहे थे, दोबारा बताइयो, शादी की? शादी का तो मैंने कहूँ, मन्ने बस कुछ दिन का वक्त और दे, फिर बाद में मैं तो घर का तो बात कर लूँगा, तू अपने घर का तो बात कर लिए। और वैसे भी कमी के है, पैसा है, अच्छा खासा हूँ। कमी तो किमे कोनी, एक कमी रह रही है बस, आपने जो पूरी ना करी है, कही थी मेरे ते। के? फोन तो दुआ दिया, गाड़ी ना दुआई। ओहो, गाड़ी का तेरे डॉक्यूमेंट पहुँचा दिए, गाड़ी भी निकलवा दूंगा तेरे नाम ते। नू क्यूकर निकलवा दोगे? जाऊंगी मैं, फोटो खिंचवाऊंगी, रील बनाऊंगी, अपलोड करूंगी, फेमस होऊंगी। अरे तो मैडम जी, पहले बुक भी करनी पड़े है। तो फिर कर दो ना, कब करोगे बुक? तो मेरे नाम तो बुक कर दूं, अक तेरे नाम तो बुक कर दूं? ना, मेरे नाम तो बुक कर दियो। तो नू और बता दे, गाड़ी कौन सी लेगी? वरना। वरना? वो तो फिर मेरे लिए ले ले। क्यों ले लूँ? आप वाली पुरानी हो रही है, मैं तो नई लेऊंगी। अरे यार, 2 महीना पहले तो निकलवाई थी। टाल कर दे। ओ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक। तन्ने नई गाड़ी चाहिए ना? हाँ। टॉप मॉडल दवा दूंगा, बस। पक्का? हाँ, पक्का। प्रॉमिस? हाँ, हाँ, प्रॉमिस। या तो पहला ही चर्चा थी म्हारे कि किमें न किमें तो होना ही है। अरे नू एकदम क्यूकर बनी, गाड़ी बेच दी, प्लाट भी। भाई, टोटा बूझ के ना आया करे। घाटा लाग गया यार कंपनी में। नुआ लाग गया यो। वो गंजा राख रहा, कहते ना मना इधर है। मन्ने तो उस दिन वो दिख्या ना, उसे दिन बता दी तेरे ती, अब तेरी पक्की डी बिठा होगा। सही कहे, उस दिन काटा सारा रोग। तो भाई, के बने? कर्जा तारण खातर ये काम तो करना पड़े मन्ने। म्हारी नहीं मानेगा ना, तो नुए बनेगी। चाल ले अपनी चौधर में। अरे मामे नुए हांडांगे गाला में। मन्ने एक एक पल का बेरा है, और कौन आदमी कित कामयाब हो सके है। भाई। तो इसने राख लिया यार, यो भी सीख सै उससे तो। इतनी नॉलेज तो कोनी इसने। इंग्लिश टू इंग्लिश बात कर सके है? इंग्लिश टू इंग्लिश, इंग्लिश बोलनी हमने सिखाई थी। उसने कर ली सुती ढाल बात ही। भाई प्रदीप, ये मजाक की बात ना है, ठीक सै? मामे सीरियस में बात कर रहे हैं, हाँ, मेरे तो बूझ, मेरे दिल पे के बीत रही है। हाँ, तेरे दिल पे इसी बीत रही, तू म्हारी सुनाई कर भाई, और यो दिन ना देखना पड़ा रे, ठीक सै? इब रवा अपने आँख्यां में गूठे दे देगे ने, इब के करां? कम तै कम यार, 4 करोड़ का नुकसान होया है। 2.5 करोड़ का प्लाट था, वो 2 करोड़ में दिया। और गाड़ी तो ना बराबर गई सै। गाड़ी तो भी अपन बतेरी चला रखी थी, किम बात ना। लेकिन एक बात कहूँ हूँ, आगे भी आँख खोल के चलेगा तो ठीक रहेगा, और नहीं तो नुआ सत्यानाश होगा तेरा। गंजे नै ताड़ दे, नुए करेगा वो आगे भी। गंजे तो ताड़ दूंगा, फिर उसका जगी राखूं किसने का? इस धरती पर माणस कोनी के, जो ज्ञान उसने और किसी ने कोनी सीख्या, उसे ने किसने सीख्या था? बहुत बढ़िया प्राणी भाई हो तो। भाई, उसने एक्सपीरियंस है। और एक बात राख लिया, एक्सपीरियंस उसमें भी हो जाएगा। अरे एक बात था, काम तो और किते भी चलते होंगे। और किसे ने कारोबार छेड़ रख्या यो, उड़े भी तो बंदे रहे यार, छुट्टी होंदी रहा करे है। इसकी तू कर दे सासू की, 5-4 दिन काम बंद हो जाएगा, हम संभाल लेंगे इतने। सही कहे हो। थम संभाल लोगे? और म्हारे के दिक्कत? थोड़ा ड्यूटी कर लेंगे, जो तनख्वाह उसने दे, हमने दे दिए। भाई, गाड़ी की नौकरी ना करनी, लिखत पढ़त का काम सै, तेरे बस का कोनी मेरे भाई। हाँ, या बात तो ठीक है तू, जो काम जिसका हाथ में उसने उसे की जानकारी है भाई। फिर भी नुका अगर छोटा मोटा काम हो भाई, म्हारे लायक हो, बता दिए जरूर। यार, थारे लायक होगा तो बता ही दूंगा। थम मेरे यार हो यार, मतलब थम मेरा साथ तो ना छोड़ोगे ना? ना, ना, किसी बात करे यार। कमाल की बात करे, तेरा साथ छोड़ दिया, म्हारे गैल तो वो बन जाएगी जो राम लक्ष्मण की जोड़ी पाट जा। और? ठीक सै तो भाई, मेरे गैल थम सो तो मेरी हिम्मत बन रही है, नहीं तो बस मन्ने तो गोडे टेक दिए थे। ना, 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 चिंता मत ना करे, नु कहा करें, जिंदगी में घाटे बाधे आंदे रहा करें, माणस ने हिम्मत नहीं हारनी चाहिए। बस, तम मेरा न्यू हौसला अफजाई करी जियो, मन्ने आगे बढ़ने तै कोई ना रोक सके। हाँ। मैं दोबारा उसे मुकाम पर पहुँचूंगा जो मैंने पहले प्राप्त कर रखा था। बिल्कुल है, ओड़े पहुँचावांगे, जो आगे अड़ेगा ना, साला ने सिंगड़े सिंगड़े लेवांगे, चिंता ना करे तू। अरे भाई प्रदीप, यार, ये लड़ाई झगड़ा वाला काम कोनी यार, दिमाग का काम सै वो। फिर भी, और देख, म्हारी माने ना, उसकी कोशिश कर कोई नया बंदा लेने की, तरक्की हो जाएगी तेरी। या बात के ऊपर मैं सोचूंगा। आ, कोनी? और? तो पहले तो कोई वैकेंसी खातर वो करना पड़ेगा ना। हाँ, हाँ। कि भाई टैलेंट वाला बंदा हो कोई। अरे कोई उसका नीचे होगा, उसने देख ले, बात बन जा तो। एक आध नौर ने भी सिखा दिया करो ना काम है। गेली गेली सिखाई जा। ठीक सै, मैं लेट हो रहा हूँ यार, मेरे तो जब तै यो घाटा है ना, मेरे तो बुखार ना उतरया है। भाई, नु कहा करें, बीमार शेमार पड़्या हो ना आदमी, तो गोली दवाई ले लेनी चाहिए। चल नरसिंह धोरे ले चालूं, टिक्का भी लगा देगा और दवाई भी दे देगा, और कोई दिक्कत कोनी है। चल, हमने भी नूने जाना है। ना, ना भाई, देख, माँ बाबू चिंता करते होंगे, उनने जाके संभालूंगा। बस मैं तो कति टूट लिया यार, मैं घर ने जाऊँ हूँ। ठीक सै तो चल रे, आपां रविंद्र होली बैठक में होका पीवांगे। बताओगा किमे, क्यों लेके आए हो आड़े? यो मैंने 500 गज का प्लाट लिया है, इस साइड दुकान निकाल देंगे, इस साइड ने जो अपन चाहोगा वो चीज़ बना लेंगे। कल पूछती हांडेगी, आपकी प्रॉपर्टी कित कित है, तो दिखाण खातर ले आया हूँ। मेन रोड पे ही ले लिया? तो? फिर तो घणे ही रुपये लगे होंगे। 2.5 करोड़। कितने रुपये? तो और के कारण ला रहा हूँ भागवान, कमाऊँ हूँ। अर प्रॉपर्टी तो आगे रेट दे के जाओगी, कम तो होण ते रहे। के फायदा फिर 500 का यो लेण का? क्यों? मेरे कोई कमी? नाम तो 100 गज भी ना करवाया। ओहो, वो भी करवा दूंगा। अक इब्बे करवाऊं, पहले दुकान तैयार हो जाने दे, फिर वो कहीं ऊपर खर्चा कतरा लगा होगा। सही बात है। फिर कितनी दुकान मेरी? यो उरला हिस्सा तेरे नाम करवा दूंगा। नाम करवाणा पड़ेगा, न्यू कोनी, सारी तेरी है। मतलब तन्ने मेरे पे इतना भरोसा कोनी? भरोसा वाली बात कोनी, मजाक करूँ हूँ। Our new कह्या करें, लुगाई के नाम करवावे ना तो वे रुपये रुपये भी कम लाग्या करें। वो रजिस्ट्री के रुपये कम लागे हैं। हाँ, तो उसे की बात करूँ मैं। तो कह तब सारे नाम तेरे करवा दूँ? सारा ब्याह के बाद करवा दियो। ये जितना कहेगी ना, उतना ही करवा दूंगा। बोल, ये दुकान करवानी है कि प्लाट करवाना है? ना ना, थोड़ा बहुत तो करवाना चाहिए ना, ताकि मन्ने भी न्यू लागे कि हाँ, किसकी गर्लफ्रेंड हो, किससे प्यार करया है। ओहो, तो आपने प्रदर्शनी करनी है? और दिखाऊं कोनी? दिखा लिए, गाड़ी भी दिखा लिए, प्लाट भी दिखा लिए। आपने बेरा है? हाँ। गाड़ी, फोन, ये सारी चीज दिखाई ना, तो इन तो मेरी दोस्तां को न्यू होगी बेरा ना, या जिससे प्यार करे है, वो तो के ही करे है, कितने के रुपये हैं उस धोरे। और सोच के देखो, जब मैं प्लाट की और जमीन की इन चीज़ों की बता दूंगी, वे तो पागल हो जाएंगी, मेरा तो टोरा ही न्यारा बन जाएगा। अरे टेंशन ना ले, तेरे टोरे में चार चांद लगाना मेरा काम से। सच्ची? हाँ। इतना प्यार करो मेरे ते? अच्छा, फिर शादी न्यू ही करूँगा मैं। फिर कदे देख लियो, मुसीबत में साथ छोड़ के चले जाओ। वो तो तू बता, कदे मुसीबत में तू साथ छोड़ जा। आपका मुसीबत के मांगे है? रुपये वाले आदमी का मुसीबत ना आया करे, भगवान पहले ही डर जा है। अच्छा। और? मुसीबत बता के ना आया करे, अच्छा अच्छा कह, बेरा के दस्तक हो जा। अरे, न्यू कहूँ। हाँ। उसके लगी फैक्ट्री में आग। किसकी में? राज आली में। अच्छा रे। गलत है भाई ये तो। गलत गलत कोनी, जमा खड़्या सत्यानाश हो गया। इब वो ना 1-1 रुपया मांगता हांडे है। मेरी माँ तो न्यू बोली, उसका जे लोग धोरे पाई गया ना, तो देख लिए, बात अच्छी नहीं रहोगी। ठीक से, फिर अब इनके करना है, काट दें कानी। कानी कुकर काट दें यार, बचपन में साथ रहे, इतनी उम्र लिकड़ गई। वो गेल गेल तो देखिए, पड़ेगा अपना। अगर तम न्यू कहा करदे, मदद करो, फलान करो, किते तो चलो, अपना भी नहीं चल्या जाएगा भाई, मैं तो साफ नाटूंगा। कहण की बात हो समय सारी। आप इनके करना छोड़। छोड़ की बात है कि न्यू कहा है, फलाना आदमी लगा दी, ढेकणा लगा दी, मैं हमने की नहीं ना, सिर्फ सुनी थी। फोन आया था मेरे कन, ठाया एक उन्होंने। ठीक करया फिर। ये बना, न्यू को ना, पहला न्यू रुपया के बैग भरे रहा करदे, कुछ नहीं, इसके उल्टे उसे दिन लगे थे, जिस दिन वो प्लाट वाला मैटर होया था। मेरा तो मंजी पे बैठ लिया था, हाँ। फिर के करा? धक्का ही तो धकण दे सौदा। करना यो है, बच के रहना में फायदा है। और? आंधा दिखे ना, पतली गली में उल्टी मार जानी से। ठीक से भाई, हाँ। तू कहोगा न्यू करूँगा मैं तो। न्यू की बात यह है, इशारा के साथ। प्रदीप। हाँ। यार, फोन फान भी ना ठा रहा, के बात होगी? भाई, फोन की भी रह कोनी, सुसरे घंटी कोनी बाजती, देख, देख, चालू है जमा। आ देख, ओहो, भाई की भी आयोड़ी है, देख कितनी घंटी आयोड़ी है। भाई, इसका यो स्पीकर ठीक करवाना पड़ेगा। अरे राज, इस फोन ने तो फूक दे, अपनी फैक्ट्री में आग लगी। अरे भाई प्रतीक, ओले की बता के लग गया करें, मेरे तो खुद समझ में ना आ रहा कि मेरे गेले बन के गई। अरे पहले घाटा लग गया, चल ठीक से भुगत लिया, इब या ऊपर तै आग लगा दी, मेरा तो बाल बाल बैरी हो रहा है। भाई, मैं तेरे को था, हाथ जोड़ के गुजारिश है कि मैं हेल्प कर सको हो? क्या की हेल्प चाहिए है? भाई, थारा सपोर्ट तो सही है, पर थोड़ी पैसा की हेल्प चाहिए थी। भाई, हम पीसे कित तै ल्यावां? हम पहले एक एक पैसा के मोहताज हो रहे हाँ। भाई, घर का तो बूझ ताझ के जमीन बेच दो यार, मैं थारे ब्याज समेत उल्टे दे दूंगा। भाई, म्हारी जमीन पर तो लोन है, प्रदीप तै पूछ ले जी। हाँ, और मेरी जमीन पे तो 20 लाख रुपया लोन से, कुकरे भी ना भरया जाए। पहले वो भरना पड़े और फिर भी कहे। हाँ। देख ले तेरी गुंजाइश हो तो। अरे भाई, 20 लाख रुपए कित तै ल्याऊं कट्ठे मैं? बस। कोई बात कोनी भाई, जो कि सामान बच रहा है उसे ने कबाड़ कूड़ बेच बाच के अपना गुजारा चालू कर ले, म्हारे बस का कुछ नहीं है। बस इतना साथ था थारा? वो साथ, हैं? साथ के करो यार, इतनी इतनी रकम बता कित तै ल्याऊं भाई, म्हारी मिल चल रहा है, आड़े हांडां गाम में जूती तुड़वांदे हम तो। ना बढ़िया है भाई, वो कह रही ने, तुम तो भले भले के साथी हो, बिगड़ी का कोई यार कोनी। लो है। ये भी 40 लाख रुपये दे दिया ना बटेऊ ना, फिर तो ठीक हो जे। हाँ। फिर तो हम पक्के यार तेरे। अरे म्हारे धोरे नहीं, हमने साची बात बता दी रे, पेट की बात बता दी हमने, भले म्हारे सोच किमे तू। अरे पहले के कहा करते, हमने टोक के देखिए। हाँ तो सही कहा करते, बता किसका गतिंगा डने हम तो वो कर सका हाँ। और कहने की तो न्यारी बात हो भाई। हाँ। वाह, बहुत बढ़िया। खूब खाया करते, पिया करते, फिल्म देख्या करते, घूमण चाल, इत चाल, उत चाल, वो खर्चा। अर आज मन्ने जरूरत पड़गी, अर मैं कहण ला थारी वापिस दूंगा, अर फेर थम नू मुंह फेरो हो। देख मेरी बात, तन्ने है ना खुद नै नू कही थी, अक भाई मेरी गाड़ी में बराबर में दो चार जने बैठणे होने चाहिए। हाँ। और हम नू बैठ के जाया करदे, बता म्हारी बैठक में के कमी पाई? हम तो धक्का नू यार लेके चला हमने। हाँ। अरे मेरे खास दो थे थम, अर थमने दोनों ने अपना रंग दिखा दिया, और के करूँ मैं? रंग क्या तो भाई, पहला पीले पीले दिखा करदे हमें। हम दूसरे हैं भी। देख, नू कहा करें, बुरा बखत किसे पे ही पड़ सके, म्हारे पे ही पड़ सके है। तो नू कहा करें, उसे हिसाब तै हालातां को काबू पा लेना चाहिए। तो म्हारे धोरे टेम खराब करने की बजाय तू किते और कितोड़ी दरवाजा खटखटा, ताकि मदद मिल सके। बहुत बढ़िया। हाँ। बढ़िया करया, बढ़िया यारी निभाई थमने। मेरे माँ बाप कहा करते, बेटा, जमाना बहुत खराब सै, देख संभाल के चाल। पर मैं थारी दोस्ती में अंधा हो रहा। बढ़िया रंग दिखाया थमने, बहुत भाई, बढ़िया। ओ भाई, हम जमाना कोई नहीं, हम तेरे मित्र यारे प्यारे हाँ। ना, थम मेरे लागते कुछ भी। हाँ तो नहीं लागते तो जा फिर, इतनी चौड़ी छाती करो तो बता के मतलब है? यो, जा। कोई बात नहीं, यो माड़ा टेम किसे में भी आ सके भाई। ना, मैं नू कह देंदे, शाम ने ले जाइए एक पेटी रुपया की, तो जी राजी हो जांदा तू। और सांझ ने म्हारे धोरे किमी कोन पा, फिर बढ़िया रहंदा। हाँ, सच्ची बात बता दी। राज, तेरा कोई कोनी, बस साथ दे सके है ना, तो तेरे माँ बाप दे सके हैं, कोई किसी का ना होता। भाई करके खा ले, लेके दे दे, उसते कौन जबर हो। मन्ने कद ना मान्या तू। तन्ने मेरे साथ इसी क्यों करी? मन्ने तो किसी का बुरा भी ना चाह्या। नुगरा जो तन्ने माणस ये दिन दिखा दिए। आँख बदल जा। एक एक कौड़ी का मोहताज बना दिया तन्ने। समझदार की मरे हो सै। हाँ, नुगरा माणस आँख बदल जा, हो समझदार की मरे हो सै। ये बोलेगा किमे बैठा नू? तमन्ना, यार, वा टेम आ गई, मन्ने तेरे तै मदद मांगनी पड़ रही है। प्लीज, मना ना करिए यार। देख, जब फैक्ट्री में फायदा होया, तो मैं तन्ने साथ लेके चाल्या, पर अफसोस, ये मेरी फैक्ट्री ना रही, आग लाग गई यार उसमें। आग लाग गई? फैक्ट्री में आग लाग गई? हाँ यार, तो मन्ने यार तेरी जरूरत सै। कोई बात ना तो यार, तू नू क्यों टेंशन लेण लाग रहा है? सारी चीज सही हो जाएंगी। तन्ने जीरो तै शुरुआत करी थी ना, आपां फेर मेहनत करांगे। मन्ने बेरा था कि तू मेरा साथ ना छोड़े। तो वो 100 गज का प्लाट है ना, उसने बेच दे यार। किसी बात करण लाग रहा है यार, प्लाट क्यों बेच दूं मैं? यार, मेरे प्लाट बेच दे, हांसी खेल है के जमीन बेचना? तन्ने बेरा है कितनी मुश्किलां तै लियोड़ा है वो। तो इसमें मुश्किल वाली के बात होगी? मन्ने तो दुआया था वो। राज, जमीन लेनी बहुत आसान है, लेकिन बेचना के बाद दोबारा लेनी बहुत मुश्किल है। मैं कोन बेचूं। प्लीज यार, तन्ने मेरी कसम, अगर तू भी मना कर देगी ना, तो अपना रिश्ता मतलबी कहलावैगा। हाँ, तो मतलबी रह जाएगा। मन्ने इसा रिश्ता की जरूरत कोन्या। मैं कोन बेचूं, बात थी वा बता दी। रिश्ता राखे तो तेरी मर्जी, ना राखे तो तेरी मर्जी। तमन्ना, यार, नू तो ना करे। के कर दिया यार मन्ने? बता। तन्ने अपनी मर्जी ते नाम करवाई थी, तू मांगण लाग रहा है। गिफ्ट करी चीज कोई लिया करे के वापिस? रो दिए मेरे हालात, मेरे हालात। मन्ने नहीं बेरा था कि तू भी अपना रंग दिखा देगी। यार, तेरे ऊपर 100 प्लाट वार दूंगा, जब मेरा दोबारा धंधा चाल गया तो। चाल गया तो? के बेरा ना चाल्या तो? मन्ने और डोबेगा, खुद तो डूब्या पड़्या ही है। रंग दिख गए ना तने, देख लिए ना सारे, बात खत्म। आज तै मैं तन्ने जाणदी ना, अर तू मन्ने। मेरे धोरे फोन, मैसेज और मिलण की तो बिल्कुल भी कोशिश ना करिए। तमन्ना, तमन्ना। पर राजू, क्या हो गया रे? ओ छोरा, तबीयत तो ठीक सै? के बात होगी, बता तो दे। बोल्ला भी के किमे? माँ, सब नरक दिखा दिया अपना। रंग दिखा दिया? क्या कहा? मेरी फैक्ट्री में आग लाग गई अर मैं रुपया मांगण खातर गया था। माड़े टेम में कोई किसी का ना होता, आज बेरा लाग गया। अर मन्ने किसी का बुरा नहीं करया। तू पहले तो चुप हो अर बात बता ढंग तै, आग क्यूकर लाग गी? वर्कर तो नू कहे कि भाई बिजली का फॉल्ट हो गया, ज्यां तै आग लाग गी। अर किस्मत का रोणा यो सै कि मेरी कंपनी का इंश्योरेंस ना था। ए तो बावले बेटे, रोए तै के होगा? यो तो तेरा भाग में लिख रखा था नुकसान है। बस। किमे बात ना बेटा, चिंता ना करे, तेरे माँ बाबू बैठे हैं ना, तू क्या ना खाया? बस माँ। बेटा, सुख दुख तो सिक्का के दो पहलू हैं, ये तो आंदे जांदे रहेंगे। ये तो उतराव चढ़ाव आंदे रहे बेटा, अर घबराए नहीं करें। ओड गाभरू बेटा, बता, शेर बेटा मेरा तो। फिर मेहनत करांगे, फिर कामयाब हो जावांगे। और के, इब थोड़े से अमीर होए थे पहले की ढाल, फिर गरीब होकर काम कर लेंगे, मैं तेरा बाबू दिहाड़ी कर लेंगे, बता। सब्जी रोटी खाया करते, इब चटनी रोटी खा लेंगे। बाबू, माँ। हाँ। मेरे साथ ऐसा क्यों होया? मन्ने तो किसी का बुरा भी नहीं चाह्या आज तक। बावला बेटा, ये भगवान सब किस्मत में लिख के भेजे सै। बेटा। फलाणा आदमी के लिए न्यू होवेगी। और दुनिया में या भी एक चीज है, जिस पर भी दुख पड़े ना, वो या बात कहे, मेरे साथ क्यों होया? हालांकि जीवन में ये सबके साथ हो है। हाँ। किसी के लिए ज्यादा, किसी के लिए कम। और फिर इंसान में इसे इसे दुख ना आवेंगे, तो वो के जाने दुनियादारी ने। अपना पराया के बेरा पट्टेगा। इब तो तेरा भरम था, वो भी मेरा, वो भी मेरा। असली परीक्षा दुख में हो है, जो साथ देगा ना, वो ही अपना हो है। हाँ। देख लिया बाबू, माँ बाप का सिवाय इस दुनिया में कोई साथ देणिया कोनी। कोई बात कोनी बेटा, सारे काम ठीक हो जाएंगे। ठीक सै, चुप हो जा तू, रो ना। बात सुन। रो ना बेटा। देखी, बालकां की ढाल करे है। कोई बात ना, हम रहे तेरे माँ बाप जी, वहीं तन्ने दुखी ना होने देवां। हमने चाहे म्हारे हाड बेचने आइयो। हमने बेटा, बात सुन मेरी, या तेरी माँ गवाह है, हमने ऐसा टेम देख्या है, 555 का 1 रुपया बिस्कुट आया करदा और उसमें 16 बिस्कुट आया करदे। एक टेम में हमारे पास 2 रुपये थे, आठ बिस्कुट एक टेम खाया करदे, आठ एक टेम, वो भी गुजारा करया है। कोई बात ना स्याणा। तो बाबू, पहले घणी चोट लग रही, के सुणावे सै अपनी? सुणांदा कोनी ना, बताऊं हूँ, हकीकत अवगत कराऊं हूँ, कोई बड़ी बात कोनी। जिस तरह रात सै ना, न्यूए दुख सै, रात बीत गई, दुख भी बीत जाएगा। बाबू, यो दुख मेरे में दो बार पड़ लिया, ये बर्दाश्त बाहर हो रहा है। और मेरे मेहनत का रुपया था वो, जो कमाया था, मन्ने कौन सा दो नंबर का काम करया था? टेम तै पहले और किस्मत तै ज्यादा किसे ने कोनी मिल्या करे। हाँ, बस न्यू था बेटा, हमने तेरे ऊपर नहीं छोड़ रखी थी, और हमने थोड़ा सुख का सांस मिल रहा था, अक म्हारा बेटा अपने पायां पर खड़ा है, हमने सुख मिल गया, कमा का देवे सै, दो रोटी टाइम तै खा ल्यां। हाँ। इंसान के हाथ पां सलामत रहने चाहिए, कमा तो फिर भी जागा। न्यू सोचे, के बेरा किस घड़ी का तू बचा दिया, अर जब तू उड़ै होंदा, हाँ, गेला फूक जांदा, फेर हम क्यां के लागां? अरे, इब तो तू कमा के और कर लेगा धन तो। म्हारे में के बित्तर रै? हैं? ना, ना, इतना तो ऊपर आला मजा लेवेगा ना, मन्नै तड़फावेगा। तू हमेशा नकारात्मक बात पकड़ै है, सकारात्मक कोनी पकड़दा। सही कहै तेरी माँ, जब तेरै किमे हो जांदा उस फैक्ट्री में, या सोच के देख एक बार, म्हारे में के बित्तर है, तू सलामत सै नै। इब हमनै दिखै तो सै बैठा। अर हम भी बैठे हाँ। टोटे टोटे नै फेर आणी जाणी चीज सै, सुसरी आज सै, काल कोन्या। अर परिवार एक हो नै बड़ी तै बड़ी मुसीबत तै लड़ सकै है, अर हम तेरै साथ सां, क्याहें की दिक्कत ना मान्नै। जिन यारां नै मैं अपणा भाई बराबर समझ्या करता, बराबर में बैठाया करता, आज वे न्यू कहैं, जा अपणा रास्ता देख, म्हारे कन कुछ कोनी। बेटा, गीता में, सुण मेरी बात, गीता में श्री कृष्ण भगवान नै कह रखी है, जो हो अच्छा खातर हो है। ईब तन्नै बुरा लाग्गै है, थोड़े दिन पाछै तन्नै न्यू लागेगा सही होया है। जो अपणे ये फालतू की चीज पड़ रही हो ना, वो ही हटाण खातर करै है भगवान। अरे बावळा बेटा, कहणी तो नहीं चाहिए मन्नै ये बात, इसे दुख पत्र पे न्यू कह्या करैं, यारे प्यारे रिश्तेदार इसे टाइम पर सारे दूर धर जा। कोई बात नहीं, चिंता ना करे। साथ ना दिया करे। न्यू सोच लिए तो सब किमे है, ना किमे कोन्या। बेटा, न्यू सोच लिए, तन्नै कोई सपना देख्या था, अर यो एक सपना था बस। मन्नै कोई दुख कोनी। इस चीज तै जितना जल्दी उभरेगा ना। मेरे साथ मेरी माँ रही, मेरा बाबू रहा, बस और मेरी बेबे रही। बस तो। ठीक सै बेटा, न्यू ए सोच ले, बस मेरा एक सपना था अर यो गया, आँख खुली, सवेरा होया। बस। राज, तेरे धोरै और कोई ऑप्शन कोनी। इब तो भाण तै मदद मांगणी पड़ेगी। हेलो। हेलो। बेबे, राम राम। राम राम। के बात भाई, किमे माड़ा बोल्या? बोल रे, रोवै क्यूं सै, के बात होगी? बेबे, मेरी कंपनी में आग लाग गई। आग लाग गई? अरे न्यू क्यूकर बणी? बेबे, बस बेबे, माड़े दिन चाल रहे हैं। भाई, या तो बहुत बुरी बणी। तू रोवे ना। मेरी मदद कर सके है तू? हाँ बोल, के चाहिए तन्नै? तू जान मांगे, तेरी बेबे जान भी दे दे तेरे ताईं। ना ना, जान ना चाहिए मेरी बेबे। बोल। मन्नै कुछ पैसा की जरूरत सै। बोल, कितने चाहिए? 9-10 लाख रुपए। बस? अरे 9-10 लाख के, 13 लाख का तो तेरी जीजी का मकान सै। किसी बात करी बेबे, तू मेरे खातर अपणा मकान बेचेगी? अरे बीरा, तेरे जिसे बीर पे तो मैं इसे मकान 10 कुर्बान कर दूं, तू एक मकान की बात करे है, 10-13 लाख के बणे हैं इनते। अब तू रोवे ना अर मेरी बात सुण, अपणा मकान 13 का है, जब 10 में बिक भी गया, 12 में तेरे ताईं दे दूंगी, तू अपणा काम धंधा शुरू करिए दोबारा। और तेरे जीजा की बढ़िया तनख्वाह है, मैं किराया पर रह लूंगी, फिर भी 1 लाख अपणा धोरै बचेगा। बस बेबे, मन्नै तेरे तै उम्मीद थी, मेरे यार भी काम ना आए मेरे। मन्नै किसे खातर ना जीणा, मन्नै उस मुकाम पर जाणा है, वो भी अपणे परिवार खातर, ना कि यार दोस्त अर प्यार खातर। मैं जिंदगी भर तेरा एहसान ना भूलूं। है पागल, बेबे भी कह और एहसान भी बतावै है। छोटी बात करे है, भाण भाई का कोई एहसान कोनी होंदा। यो एक बहुत बड़ा पवित्र रिश्ता होवै है। अर तू अपणी भाण नै कदे भी याद कर लिए, हमेशा तेरा आगा पावैगी। और तन्नै कदे मेरा मुंह थोड़ी ना फेरा है, हमेशा काम में आया है। बस, मन्नै कोई अच्छे पुण्य करे हैं जो मन्नै इसा परिवार मिल्या। ठीक है, और सुन। हाँ। रोटी राटी खा लिए, कदे तू टेंशन के चक्कर में रोटी ना खावे। ठीक सै। ठीक है। राम राम जी सारां नै। स्टोरी थमने ना देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बता दियो। स्टोरी में यो दिखाया गया है कि एक आदमी अमीर रहवै है, उस धोरै परिवार भी साथ रहै, भाण भी साथ रहै और प्यार भी साथ रहै, यार दोस्त भी साथ रहै। क्यों? क्योंकि उसके कने पैसा है ज्यांतै, और पैसा कने सब खिंचे चले आवे हैं। फिर एक दिन वो कंगाल हो जा है और सारे साथ छोड़ दे हैं, प्यार भी, यार भी। मतलब के होया? अपने काम आवे हैं। अपने भी काम आवे हैं और आपने दोस्त इसे बना रखे थे जो सिर्फ मतलब के यार थे। तो पहली बात तो दोस्ती यारी दोस्ती करो, लेकिन ऐसी करो जो आपके मुसीबत में काम आवे, साथ देवे। मतलब कि 100 दोस्तां तै बढ़िया तो दो दोस्त राख लो, वे बढ़िया हैं। लेकिन उस पलटन का के करोगे जो काम में ना आणी, काम तो वे दो ही आणे हैं ना। तो बस नू ही कहना चाहूँ भाई, पैसा ना देख के साथ देओ सो अर ना देओ, वा चीज छोड़ के इंसानियत नाम की भी चीज होवे है, उस नाते निभा लिया करो यारी दोस्ती प्यार। बाकी स्टोरी थमने किसी लागी वो थम बता दियो कमेंट करके, लाइक कर दियो, शेयर कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम।